आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आज आपने विक्रम और बेताल री बातों रो भाग नंबर 21 लेन आया हूँ। और आज बहुत बड़ी खुशी री बात है कि इण विक्रम और बेताल री बातों रा 20 भाग आप बड़े साव रे हाथे हुण्या और खूब ढेर सारो प्यार दियो। ओ सब आपरो प्यार, स्नेह, ओ आपरो आशीर्वाद है। और आशा करूं, उम्मीद करूं आप सब ठीक हो और भगवान आप सबने सुख रा दिन दे और एड़ो ही प्यार आप देता रहिजो। और आज आप सब भाई सैणों रो हमें एसपीजी मारवाड़ी मंच रे थ्रू विक्रम और बेताल री बातों रो भाग 21 लेन आया हूँ। और आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और वीडियो अगर आपने पसंद आ जावे तो वीडियो ने लाइक कर एंड और भी भाई सैणों तक पुगा दीजो, शेयर कर दीजो। एंड इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे आप पहली बार आया हो तो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइबर कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि इण चैनल माथे हर रोज आपरे आशीर्वाद हूँ एड़े ज वीडियो आता रहे एंड हर रोज दर्शकों ने नया नया वीडियो सुणने वास्ते मिले। तो आज हुरू करो भाग नंबर 21। और भाग नंबर 21 रे मांय बतायोड़ो ओ है कि कोई एक भोग विलास में राजा अळूझ जावे और आपरी नगरी रो बिल्कुल ध्यान नी देवे और आपरी नगरी ने एक दीवान रे भरोसे कर और आप अण विलास में मगन वे जावे। तो वो दीवान वो भार नी संभाल सक्यो, इण वास्ते वो कठे तीर्थों माथे जातो रहे और फिर कई दिन, 4-6 महीना, 12 महीनों आवे और राजा सुधर जावे। एक समय राजा ने पासो ही अण विलास रे मों देखे और उणरो काळजो फाट वो खत्म वे जावे। तो इण माथे आ एक बहुत ही सुंदर बात है और उम्मीद है आपने आ बात बढ़िया लागेला। और करा दे अपने हाथे हदाला हागे जे भाई पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। तो भाई पन्नालाल, अरे। पुराने टेम री एक कोई बात है। हाँ। और ए बातों बेताल उण विक्रम ने हुणावे। हाँ। और ए बहुत ही बढ़िया और अच्छी न्याय री बात है। अबे। राजा वीर विक्रमादित्य 21वें फेरे हाँ। उण बेताल ने आपरे पीठ रे माथे ऊंसा है उण योगी रे कने लेन जावे है। ओहो। और बेताल उण राजा विक्रम ने के, थू आज मने योगी रे कने लेन जायो ही रही, लेकिन जके योगी थने मारे लारे लगायो है, हाँ। वो महामूर्ख है। हाँ। और थारे मों एक दिन राजा धोखो कर देला। अबे। थू उण वास्ते हावचेत वे जाजे, मगर राजा वीर विक्रमादित्य उण बेताल री बात नी मान्यो। आहा। तो बेतो बेतो रस्ते में बेताल राजा वीर विक्रमादित्य ने कह्यो, भाई, मैं थने एक बहुत ही सुंदर बात हुणाऊं। हाँ। और बात रो शीर्षक है ओ, थने न्याय करणो है बात हुणन बाद रे मों। हाँ। कि वो दीवान काळजो फाटन मरियो क्यों? हाँ। अरे वो खत्म क्यों होयो, उणरो कारण कांई है? हाँ। तो आ बात हुणियो पसे अपने भाई सैणों को आप ही बता दीजो कमेंट करन, और राजा वीर विक्रमादित्य तो इणरो न्याय करी और करणो भी है। हाँ। तो किणी जमाने रे मों एक अंग देश में हाँ। यशकेतु नाम रो राजा राज करे हो। ओहो। राजा यशकेतु आपरो एक ब्याव कीनो, दो ब्याव कीना, तीन ब्याव कीना, आप जाणो यूं करतो करतो छह ब्याव कर लिया। ओहो। अरे छह राणियों, और छह राणियों है जकी हैंगी पतिव्रता नारियों। ओहो। सब राजा रे प्रति बहुत ही अच्छो प्रेम राखे और राजा हूँ मिल और जुलन रिया करे। आहा। छई बहनों। हाँ। तो वा नगरी बहुत ही अच्छी सलाह ही। हाँ। लेकिन राजा रे दिमाग रे मों बा विलास आली ही। हाँ। राजा भोग विलास में अंधो वे गयो। हाँ। और उण नगरी रे माथे हवे। बिल्कुल ध्यान देणो बंद कर दियो। ओहो। अरे राजा केवल राणियों रे हाथे ही उठे महल रे मोंय ज रे और महल मूं बारे ही नी आवे। हाँ। राजा रे हाथे ही पूरी वे नी। अरे। तो उण यशकेतु रे नगरी रे मों जका लोग हा नी, हाँ। बों मन में विचार कियो रे ओ राजा आपां ने केड़ो सुख देई और किणी समय रे मों आपणे माथे अगर अबकी पड़गी तो ओ राजा आपां ने कदी छुड़ावण वास्ते नी बारे आवे। अरे। क्योंकि ओ तो आप है जको भोग विलास में मगन होड़ो राजा है। हाँ। और इण राजा रे माथे आपणी सुरक्षा रो कवच है ही नहीं, और इण राजा रे माथे आपां ने भरोसो बिल्कुल भी नी करणो है। हाँ। उण राजा यशकेतु रे एक बहुत ही ज्ञान और मजबूत एक दीवान हो। हाँ। और उणरो नाम हो दीर्घदर्शी। हाँ। बहुत ही सेवाभावी दीवान हो और उण नगरी रो बड़ो ध्यान राखतो। हाँ। अरे राजा तो कदी नगरी में ध्यान ही नी दियो, दरबार रे में आवणो बंद कर दियो। हाँ। लेकिन वो दीवान एक राजा रे बराबर हो। ओहो। तो एक समय उण राजा कई कीनो, ओ नगरी रो भार हाँ। सब उण दीवान रे माथे होंप दियो। ओहो। और आप महलों रे मों जान बैठ गया। हाँ। महीनो महीनो, 6-6 महीना महलों में बारे नी आवे। ओहो। वो दीवान बहुत ही होशियार हो और उण दीवान मन में विचार कियो, काले अण नगरी रे मों कोई गड़बड़ वे जावे, कोई राजा अटैक कर ले, युद्ध कर दे। हाँ, हाँ। और आ जकी नगरी है, हाँ। आ नगरी कोई दूजे राजा रे अधीन वे जावे। हाँ, हाँ। तो पसे आपां ने राजा कई कही और राजा रो ओळबो आपे झेल सकों या नी झेल सकों। ओहो। इण वास्ते हाँ। उण दीवान कई कीनो, वो जको राज्य हो, हाँ। वो है जो ही छोड़ दियो। अबे। आप उठो छोड़, एन कोई चीज रो बहानो बणायो न राजा ने के, राजा, हाँ। मैं जाऊं तीर्थों माथे। ओहो। पहला री टाइम रे मों पन्नालाल कई वेता, साधन नी होता, और साधन नी होता तो आणो जाणो बहुत कठिन हो, कीकर आणो, कीकर जाणो। हाँ। कने कने 2 रुपया होता तो बळद गाड़ियां होती, एन राजा महाराजा कने तो सा घोड़ा वेता। हाँ। तो दीवान उण राजा ने कह्यो, राजा, हाँ। मैं तो कुछ दिन वास्ते तीर्थ करने वास्ते जाऊं। हाँ। और महीने भर हूं आप जाणो मैं पाछो आ जाऊं। ओहो। तो वो दीवान उठो तीर्थ करने वास्ते निकल गयो। ओए। दीवान रे तो बा झंझट मारी खत्म वेगी। हाँ, हाँ। दीवान मन में विचार देखियो, राजपाट सही तरीके हूं नी हालियो तो मनख अपनी निंदा करी। हाँ। एन दीवान री निंदा करता सा। हाँ। दीवान जठे भी जावतो नी, तो उणने धके राजा री मिनख निंदा करता और दीवान ने कहता, दीवान, अपणो राजा वो केड़ो है? हाँ। अरे, कदी राजा नगरी ने हंभाळे नहीं और नगरी हूं बारे ही नी आवे, बात कई है? हवे। तो वो दीवान रवाने होयो। हाँ। और बेतो बेतो 1 दिन, 2 दिन वो रस्ते रे मों सोमरा आपरो ढालो ढाळे। हाँ। एन आप उठे भोजन बीजो करे। अरे। एन दिन उगे पासो पैदल पैदल रवाने वे जावे। हाँ। उण दीवान ने अरे। इयो मन में कई ठा नी हो, आपे कई जगह जावो हो, हाँ। कई जगह आपों रे जाणो है, हाँ। कितरी भों आपों रे जाणो है। अरे। बिण बात री तो कोई थाग ही को नी। हमें यूं करते करते एक दिन वो कोई भगवान शिव रो मंदिर हो, एन उण मंदिर धके जान तावड़े में बैठो। हवे। उण मंदिर रे मों जान बैठो हो। हाँ। काठो तंग आयो और आगे जाणे रो कोई रस्तो ठा हो कोनी, कई जगह जाणो बिण बात रो ई उण दीवान ने तो ठा हो को नी। नी। जेड़े एक निशिदत्त नाम रो एक होदागर उठे आयो। हाँ। अरे बहुत ही बड़ो व्यापारी हो। हाँ। और वो व्यापारी उठे आयो, एन दीवान कह्यो, भाई थे कुण हो और किए गांव आया हो, हाँ। आगे हिदूर जावो हो और थोरो कई काम काज है, थोरो नाम कई है? तो उण सौदागर आपरो नाम कह्यो कि म्हारो नाम निशिदत्त नाम है। हाँ। और म्हारो काम है होदा करणे रो। ओहो। अठूं व्यापार में कोई चीज खरीद लेन जाऊं, आगे आ चीज दे दूं, उण कनूं बीजी चीज खरीद लूं। हाँ, हाँ। एन मैं व्यापार करूं, एन हमें व्यापार करतो करतो म्हारी अण जको माल पाणी है, अण माल पाणी ने आगे सुवर्ण द्वीप में व्यापार करणे वास्ते जाऊं। हाँ। एन उणे वस में अरे। ए जो समुद्र आडा पड़े है। हाँ। तो ए समुद्र आडा पड़े, अण समुद्र में उठे जान आपे कठी खरीदो नाव। हाँ। एन उण नाव मोटी जहाज खरीदो, जहाज रे में बैठन हामली तीर जाता रहो। हवे। पछे व्यापार करन 4-4, 6-6 महीना रो म्हारे फेरो वे। हाँ। एन ओ राजा रो जको दीवान हो नी, हाँ। दीर्घदर्शी। हाँ। उण निशिदत्त ने कह्यो, सौदागर ने, हाँ। दीवान सौदागर ने कह्यो कि मैं भी थोरे हाथे हालूं। हाँ। और मूं ई अठे म्हारे व्यापार करने जाऊं, म्हारे कने तो कोई व्यापार है नी। एन थोरे हाथे हालूं तो आपे दोई व्यापार करो। हाँ। एन जको भी मुनाफो आवे, जकी भी पगार मने देणी चावो, बा पगार थे मने दे दीजो। हाँ। वा भाई बे जहाज रे मों बैठा है। अरे। दोई रस्ते रस्ते रवाने होया है। हाँ। एन बुआ गया, बुआ गया उण पाणी रे मोय दोनों हाले है। ओहो। बे जान सुवर्ण द्वीप माथे पूग गया। हाँ। उण समुद्र रे वस में कोई नगरी ही। अरे। और उण नगरी रे मोय पूग गया। हमें उठे आपरो जको धन माल हो, बो उठे बेच दियो माल पाणी। हाँ। एन उणे बदले, हाँ, कोई बीजो माल पाणी उठूं मोय भर दियो उण जहाज रे मां। हाँ। और जको भी मुनाफो रियो, एन उण मुनाफे ने लेन बे पासी आपरी नाव पाणी रे मांय नाखी है, एन उण जहाज रे मां बैठन बे रवाने होया है। ओहो। हमें धर मजलो, धर कोसो, धर मजलो, धर कोसो करतो करतो रस्तो रे मों, हाँ, उण दीवान ने अरे। एक कल्प वृक्ष दिखाई दियो। हाँ। अरे वृक्षों रे मों तो हेंगों मोटो वृक्ष है, उणने के कल्प वृक्ष। हाँ। बो सबऊं मोटो वृक्ष होया करे। हवे। उण कल्प वृक्ष रे मोटी मोटी शाखाओं ही। हाँ। एन उण शाखाओं रे माथे एक बहुत ही बड़ो पलंग बिछावड़ो हो। हवे। माथे। हाँ। और उण पलंग रे चौफेर हीरा पन्ना न जड़ियोड़ा हा। हाँ। बहुत ही फूटरो पलंग हो। हाँ। उठे बा थोड़ी जहाज धीरे करी है। हाँ। जहाज धीरे करन उण ऊबो होन देख्यो है कण, उण राजा रे दीवान। हाँ भाई। ऊबो होन देखे तो माथे एक रूपवती कन्या बैठी है। हाँ। एन उण कन्या रे हाथ में एक बीणो हो। हाँ भाई। बा बीणो बजावे और बैठी बैठी भगवान रा मीठा मीठा भजन गावे। भजन गावे। ओहो। दीवान उण मन में विचार देख्यो रे, आ लड़की कुण है? हाँ। एन आ अठे भजन गावे, एन हावळ देखो तो परी इने। ओहो। तो वो दीर्घदर्शी ऊबो रे परो, एन उण लड़की ने देखण ढूको, उण समय में बा लड़की उठूं मिट गई। ओहो। अरे उण जगह बीणो ही नी दिए। हाँ, हाँ। एन थोड़ी देर जूं बो पड़दो ही गायब हो गयो। नजदीक जान जोवे, जद तक उठे झाड़को वो पेड़ ही गायब हो गयो। ओहो। उठे कईं नी बस्यो। हवे। दीवान उण मन में विचार देख्यो रे, हमार तो हैंग हो अठे। हाँ। मोटो झाड़को हो, कल्प वृक्ष। हाँ। उणे माथे इतो मोटो बिछावणो हो। हाँ। उणे माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, माथे लड़की बैठी। हवे। और हमें देखो, न तो कोई लड़की है, न कोई पर्दा है, न अठे वृक्ष है। हाँ। आ बात कऊं बणी है? अरे। दीर्घदर्शी उण दीवान मन में विचार देख्यो, वो न मती वो कोई चमत्कार वे गयो। हाँ। पण आपणे तो अठे दिखाई दिए कोनी, गांव जान कोई बात करो तो आपणी बात कुण मानी? हाँ। अरे अठे कोई देखण आई, बुने दिखी थोड़ी आ। अड़नू पन्नालाल बोरे 6 महीना वे गया। हाँ भाई। 6 महीना होया, 6 महीना हूँ बुन राजा कईं है कि विलास में मगन होड़ो हो नी। हाँ। राजा। हाँ भाई। राजा भोग विलास में मगन होड़ो हो। ओहो। एन अड़नू बो दीवान जको हंभाळे जड़ो हो, बो तीर्थों माथे गयो परो। अरे। केन तो तीर्थों रो गयो, लेकिन बो तो व्यापार करण ढूक गयो। हाँ। 6 एक महीना पासो आयो कोनी, जेड़े लारे राजा सुधर गया। ओहो। राजा मन में विचार देखियो, राजा रे सुमत आई। हाँ। और बा कुमत बारे निकल गई। निकल गई, हाँ। राजा आपरो वो राजपाट सही तरीके हूँ हंभाल ढूका। हाँ। और राजा री राणियों ही जो राजा रो सपोर्ट कियो। हाँ। राजा ने कह्यो, राजा आपरी नगरी है। हाँ। आ नगरी राजा बिनो हूनी है। ओहो। वो महात्मा कहे नी, सुस बिन सूनी रैण, ज्ञान बिनो हिरदो सूनो। सूनो। कुल सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो। सूनो। गज सूनो बिन दंत, हंस बिन सायर सूनो। सूनो। घटाज सूनी दामणी, वैताल के विक्रम सुणो, घर सूनो बिन कामणी। हाँ भाई। अरे बैताल विक्रम ने के घर में स्त्री नी वे, हाँ, तो वो घर हूनो है। हाँ भाई। तो वो राजा यश केतु हाँ भाई। आपरे उण अंग देश रे में बहुत ही अच्छी तरह हूँ राज करे। हाँ, हाँ। एन आपरी नगरी रे लोगों ने पासा एक बार खुश कर दिया। हाँ, हाँ। हमें देखो, दीवान वो 7 महीने हूँ पासो आयो। हाँ, हाँ। दीवान आपरे नगरी रे में आयो है और राजा रे दरबार रे में राजा ने प्रणाम किया। दीवान एकदम यो असंभित होन रह गयो। हाँ। कह्यो रे राजा तो भोग विलास में मगन हा और राजा तो हमझ गया। हाँ। एन राजा ऐसी जो छोड़ दी, एन राजा नगरी रे माथे बिल्कुल ध्यान देवण ढूक गया। ओहो। अगर आपे बारे नी जावां, हाँ। तो राजा नगरी ने हाथे बहुत ही बड़ो धोखो वे जातो। ओहो। आपे बारे जावणे ठीक होयो, एन वो उठे जान राजा रे कने बैठो। हाँ। तो राजा ने हमासार दे, राजा पूछे, भाई तीर्थ और मो कटे कटे आप तीर्थ किया? हाँ, हाँ। किया किया मंदिरों में तीर्थ किया? हवे। एन मंदिर नी जानकारी मने बात बताओ। हाँ। तो वण दीर्घ जको वो दीवान हो, हाँ। उण दीवान राजा यशकेतु ने बात बतावे कि मैं तो एक महादेव जी रो मंदिर देखियो। हाँ। एन उठे मैं मंदिर में दर्शन किया न आराम कर्यो। जेड़े मने एक कोई सौदागर मिल गयो। हवे। व्यापारी मिल गयो, उणे हाथे व्यापार करने वास्ते गयो। ओ। और व्यापार कर मैं तो पासो आयो, बाकी तो मैं कटी मंदिर में तीर्थों में गयो को नहीं। नहीं। एन आप है जको भोग विलास में मगन होयड़ा, हाँ। इण वास्ते मने मजबूरन नगरी छोड़न जाणो पड़्यो। हाँ। और राजा ने कह्यो, राजा, बाकी तो मैं कईं कोनी, एक चीज मैं उठे देखी। ओहो। मैं रस्ते रे मो हाँ। उठे आवे आन पाणी रे मो एक मोटो कल्प वृक्ष ऊभो। हाँ। उण वृक्ष रे माथे एक मोटो बिछावणो बिछावड़ो, हाँ। बिछावणा रे माथे एक लड़की बैठी, हाँ। बहुत ही सुंदर कन्या। हाँ। और बा रूपवती, मैं कन्ने जान देख्या जणो तो बा गायब वेगी, हाँ। लेकिन हाथ में बीणो बजावड़ो हाँ। और भगवान रा मीठा मीठा भजन गावे ही। हाँ। बा सब बात उण दीवान राजा ने बता दी। हाँ, हाँ। और राजा बा बात हुणी, राजा मन में देख्यो आपणे उण लड़की रे हाथे ब्याव करणो। हाँ। इतनी कितनी सुंदर है, वां पर जोवण ने जाणो। ना। हमें राजा देखो, पहला इतना दिनों में राजा पहला मगन तो होयड़ा ही हा। हाँ। और राजा एक बार तो सुधर गया, हाँ। लेकिन पासो उणे मन रे मो एड़ी चीज आईगी। हाँ। हमें बा दीवान री पूरी बात हुणी नी, एन दीवान री बात हुणा बा जकी सुंदर कन्या ही, हाँ। उण कन्या ने पावण वास्ते मन रे मो विचार कर लियो। ओहो। उण दीवान ने कह्यो, दीवान, हाँ। हमें मारी बात हुण। ओहो। ओ जको राजपाट है, हवे। ओ मैं एक करूं पासो थने हूंपूं। हाँ, हाँ। मैं उण कन्या ने लेवण वास्ते जाऊं। हवे। उण कन्या ने मूं नी लेन आऊं, जड़ तक तो मने नेसो वे को नी। नी। वाह भाई, दीवान कह्यो, राजा, पासा बेगा आजो। हाँ। दीवान ने ठा हो, राजा उठे जाए, अगर राजा रे मो धोखो भी वे जावे और धोखो नी वे, तो राजा कहीं भोग विलास में मगन वे जावे तो पासा आवे या नी आवे। पण खैर, राजा रे धके आपे कई जगह जाओ। हाँ। वाह भाई, वो दीवान के राजा तो आप जाओ। हाँ। तो राजा उठूं कहूँ कीनो, अरे। उण दीवान ने राजपाट है हूंप दिया। हाँ, हाँ। एन राजा एक साधु रो वेश धारण कर दियो। हाँ। भंगवा कपड़ा पहर लिया, बाप जी बन गया। एन उण लड़की ने लेवण वास्ते उठूं रवाना वे गया। हाँ। हमें आप जाणो 4-6 महीनों फिरतो फिरतो है जको उण समुद्र किनारे पुगा है। समुद्र रे किनारे पुगा में एड्रेस तो कहूँ ठा, हमासार पूछ्या कि भाई फलाणे दीप जाणो है सोण दीप माथे, और उण रस्ते आपां ने पादरी नाव जावे, हाँ। उण नाव रे में म्हारे बैठणो है। हाँ। तो कोई नाव वाळो राजा कने रुपया टका घणा ई हा। हाँ। राजा गळे रे मों एक हार काढ दियो के आ माळा थारे, एन थूं मने लेन जा। हाँ। रस्ते रे मों एक कल्प वृक्ष आवे, उठे ले जान मने उठूं पासो लेन आवणो है। आवे। वा भाई बा जहाज नोखी है पाणी मझधार रे मांय। हाँ। और रस्ते रस्ते बे रवाने होया है। ओहो। हमें आप जाणो धर मंजिलों, धर कोसों, बेतो बेतो हमें वो कल्प वृक्ष रे कने गया है। एन उण जहाज वाळा ने कह्यो, भाई, हमें अठे थारी जहाज आ रोक। हाँ। जहाज रोकी, राजा सेठी ऊभा देखे, उण कल्प वृक्ष रे माथे एक मोटो बिसावणो बसावड़ो। ओहो। बिसावणे रे माथे एक कन्या बैठी है, बहुत ही सुंदर, इंद्र रे परी वे जेड़ी। आहा। एड़ी जके राजा रे से राणियों ही नी, उणूं ही बहुत सुंदर ही। हाँ। राजा उण वृक्ष रे नेड़ा गया, जान उण वृक्ष रे ऊपर चढ़ गया। हमें वो वृक्ष मिटियो नी सा, उण वृक्ष रे माथे चढ़िया है। हाँ। माथे चढ़ उण कन्या ने पूछ्यो, रे कन्या, अरे। थूं कुण है? हाँ, हाँ। जकी अण पाणी रे बिचे अण वृक्ष रे माथे बैठी है। अठे न तो कोई थारो घर परिवार है, न थारा माँ बाप है। अठे थूं एकली बैठी बीणे माथे भजन गावे। हाँ। और थूं किणी तो बेटी है, कऊं थारो नाम है, और थूं अठे आई कठूं? हाँ। बा के कन्या कह्यो, राजा, मैं मृगासेन री कन्या हूँ। अवे। राजा मृगासेन री कन्या हूँ। हाँ। और मृगावती म्हारो नाम है। हमें म्हारे पिताजी है नी, हाँ। वे मने कठे ही छोड़न गया, इण बात रो तो मने ठा है को नी। मैं तो म्हारे अठे एकली बैठी हूँ, हाँ। म्हारो गुजारो करूँ हूँ और भगवान री माळा फेरूँ। हाँ। न तो म्हारे माँ है, हाँ। और न म्हारे अठे बाप है। हाँ। एन म्हारे तो भगवान प्रभु आप है। हाँ। अकेली ज बैठी हूँ। अवे। तो राजा उणने कह्यो, मैं थारे वास्ते इतरी भों में आयो हूँ। हाँ। अठे आज हूँ एक महीनो पहला, हाँ। एक महीनो पहला मने कोई बात हुणाई, हाँ। म्हारे दीवान। उण दीवान थने देखी, हाँ। जण थारी हीज की बात हुणे, इण वास्ते मैं थने लेवणे वास्ते आयो हूँ और थूं म्हारे हाथे ब्याव करणे वास्ते राजी वे कि या नी वे। हाँ। उण लड़की मन में विचार देख्यो रे, अण संसार रे मों मनुष्य जन्म पान अपणो जन्म हेळ जातो रही। एन अपणा माँ बाप आपणे छोड़न कोटा कठे गया। अवे। एन अपणे मों तो एकला तो आपे हवाल होई। हाँ। एन राजा आपणे लेवण आया तो आपे राजा रे भेळा जाता रहो। तो राजा ने कह्यो, राजा, हाँ। आप म्हारे हाथे ब्याव करणी चाहो तो म्हारी तो एक शर्त है। हाँ। अगर बा शर्त आपने मंजूर होती वे, अरे। तो मैं ब्याव करूं, नी तो ब्याव करूं को नी। नी। राजा उण कन्या ने कह्यो, भाई, मृगावती ने कह्यो, थारी कांई शर्त है, बा शर्त मने हुणा दे। हाँ। नहीं राजा, पहला तो वसन दो, पछे मैं आपने शर्त हुणाऊं। राजा कह्यो, जा थने वसन दूं और थारी जो भी शर्त है, हाँ। वा शर्त मने मंजूर है। अवे। तो उण मृगावती राजा ने कह्यो, राजा, हाँ। हर महीने री अवे। सोंदणे पख री और अंधारे पख री, आहा। एक तो सवदस अवे। और एक है आठम। अवे। दो तथ रा हूँ कठे भी जाऊं, आहा। तो थूं मने रोके नी ला। ओहो। मूं कठे भी जाऊं उण जगह मने छुट्टी देणी, मैं जाऊं तो पूछन, अवे। लेकिन आप मने रोक नी सको। ओहो। अगर आ शर्त आपने मंजूर होती वे, हाँ। तो हालूं थारे हाथे ब्याव करन थारे भेळी। हाँ। और आ शर्त थाने मंजूर नी वे, हाँ। तो मैं थारे भेळी हालूं को नी। नी। राजा कह्यो, आ तो शर्त मने मंजूर है। हाँ। अरे आप भले ही कठे ही जाओ, अवे। तो आपने छुट्टी, आप भले ही जाजो परी। हाँ। तो राजा उणने हाथे ब्याव कर, अरे। एन उण राणी ने लेन आपरे नगरी पूग गया। ओहो। नगरी पूगा जणो से राणियों ने ठा पड़ियो रे, राजा एक अपणे बहन लेन आया है। हाँ। तो राजा री राणियों कदे ही नाराज नी वेती। हाँ। अमुक कोई कोई तो वे जाती सा, तो उण राजा री बा, ए जको बे राणियों है नी यशकेतु री, हाँ। बे उण माथे नाराज नी हुई। अरे। बे तो उण माथे राजी ही। और उणे विदा घरे लीनी है। हाँ, हाँ। हमें आप जाणो राजा आपरे महलां रे मों है। हाँ। अठीने तो आठम रो दन आयो है। ओहो। एन आठम रे दिन उण मृगावती राजा ने कह्यो, राजा, हाँ। हमें मैं जाऊं हूँ और मैं एक दिन उपासी आऊं। हाँ। तो राजा कह्यो, तू जा सके, क्योंकि राजा तो वचनबद्ध हा। हाँ भाई। राजा उण मृगावती ने यस केतु हुक्म दे दियो, हाँ, कि आप जा सको, हाँ, आदेश दे दियो। अरे। तो राणी बा उठूं रवाने हुई है। हाँ। लारे लारे बो राजा रवाने हुई गयो, सोने सोने। हाँ। हमें बा लड़की एक एड़ी जगह गई है। अरे। और उठे एक रागस ऊबो है। हाँ। एन उण रागस रे जके जान बा लड़की ऊबी रेगी। ओहो। तो वो राक्षस कहूँ कीनो, है ज्यों मृगावती ने पेट रे मों जको निगल ली, सीधी मुंडे मों, सीधी पेट रे मों। हाँ। राजा ने अण बात माथे री आई री, राजा कह्यो रे ओ राक्षस, और म्हारी आ राणी है, अन मृगावती ने ओ खावे के वास्ते, अन ओ तो खा गयो। हाँ। हमें आपणी राणी कठे? राणी के मने जावण दो, आ अठे आई है, अने धके जाणो, अण बात रो आपणे तो बात समझ में आई कोनी। हाँ, हाँ। और राणी आ राक्षस कने गई क्यों? हाँ। राजा ने बहुत बड़ी री आई, एन राजा उण तलवार काढ़ी, तलवार उण राक्षस रो माथो हाँ। काट दियो। हाँ। उण राक्षस रो माथो काट, एन उण मृगावती ने पेट फाड़ ने जको मोंऊं बारे काढ़ दी। अरे। बा राजा री राणी बारे निकली है। हाँ, हाँ। एन राजा उण राणी ने पूछ्यो। अरे। के भाई, ओ सब कांई बात है, अणमें होयो कीकर हो? हाँ। थाने जको राक्षस क्यों खादी? हाँ। और अण बात में राज कमें, मने बात बताओ। अरे। तो उण राणी कह्यो, महाराज, हाँ। म्हारे पिता है, हाँ। वे म्हारे बिना भोजन नी करता। अवे। कदे ये जको मैं भोजन बणान देती तो भोजन करता, लेकिन मैं भोजन बणान नी देती तो वे भोजन करता ही नी। मैं जको आठम रा और चवदस रा, हाँ। इण दिन भगवान शिव री पूजा करती। अरे। और एक दिन हाँ। पूजा रे मों मने बहुत टाइम वेगी। हाँ। एन म्हारे पिताजी ने मैं रोटी करन देती तो ही म्हारे पिताजी जीमता, हाँ। नी तो नी यूं ही भूखा ही रहता। ओहो। तो मैं भगवान शिव रे मंदिर में उठे पूजा करने गी, म्हारे वेगी टाइम। हाँ। और म्हारे पिताजी तो भूखे ही बैठा हा। हाँ। तो उठे कांई है कि मने टाइम हली वेगी। ओए। मैं पछे घरे गई, घरे गई जणो म्हारे पिताजी ने री आई री। ओहो। और री आई जणो मने श्राप दे दियो। अरे। म्हारे पिताजी मने श्राप दियो, कह्यो आठम रा और चवदस रा दिन मैं जरा भी है जको महादेव जी री पूजा करने वास्ते आऊं, हाँ। तो राक्षस मने खा जाई। हाँ। और उणो पेट चीरन मैं बाहर निकलूं, ईं जी तो बाहर निकलीजे को नी। तो राजा, आज अगर राक्षस ने आप नी मारियो वे तो मैं पेट रे में ही मर जाती, क्योंकि मने बाहर निकालणियो कोणी हो कोनी। हाँ, हाँ। तो म्हारे उण श्राप हूँ छूटणो और म्हारे पिताजी हूँ मैं हाथ जोड़ने पूछ्यो, हे पिताजी, हाँ। मैं उण श्राप हूँ कीकर छूटूं? हाँ, हाँ। और मने अण श्राप हूँ छूटणे रो कोई मार्ग बताओ। अवे। तो म्हारे पिताजी कह्यो, भाई, मैं श्राप तो दे दियो। हाँ। ओ श्राप तो मैं हूँ पाछो लीजे नी। एन देख, थने एक बात बताऊं। अरे। जदे भी अंग देश रो राजा हो, अरे। अंग देश रो राजा थारो पति बणी और थारे हाथे ब्याव करी। बो थारो ब्याव उण राजा रे हाथे थारो वे जाई। हाँ। एन जिण समय रे मो थू उण राक्षस रे कने आई, राक्षस थने खा, थने राजा खावती ने देखी, तो राजा ने बहुत ही बड़ो अफसोस होई। हाँ। और राजा ने अफसोस होई जण राजा उण राक्षस ने खत्म कर देई। अरे। खत्म करी जण थारे साप रो नाश हो जाई। हाँ। और थारो श्राप उठे पूरो हो जाई। अवे। तो इण वास्ते, हाँ। इण वास्ते मैं तो आपरे हाथे ब्याव कीनो और आज हूँ म्हारो श्राप पूरो होयो। आज हूँ बाद मैं आठम रा और चवदस रा जरूरी नी है, मैं तो भगवान शिव री पूजा करूं और मैं कदेई आप हूँ बगरबूसी नी जाऊं और आपरी आज्ञा और आपरी सहमति हूँ ईज भगवान री पूजा करूं। हवे। और वो राजा उण लड़की ने ले, उण आपरी स्त्री ने ले, हाँ। पासो आपरी नगरी रे मों गयो। हाँ। और दीवान ने ठा पड़्यो। अरे। कह्यो रे राजा तो आपरी राणी ने लेन आया। हाँ। एन राणी के पासी गी, हमें पासा लेन आया। हाँ। आ बात कहूँ है? हाँ। आ बात उण दीवान रे मन में आई, एन दीवान रो है जी काळजो फाटन दीवान खत्म वे गयो। ओहो। अरे दीवान रा प्राण पंखेरू उड़ गया। हवे। और इतनी बात कर उण बेताल विक्रम ने पूछ्यो। हवे। के हे विक्रम, हाँ। हमें बात बता। अरे। अबे देखो, वो दीवान इतनी खुशी री बात ही कि वो अपने राजा एक राणी ने लेन आया है। अरे। तो वो दीवान खुशी खुशी रे मों वो काळजो फाटन खत्म कीकर हुयो, इण बात रो कारण कईं है? हवे। वो मरियो क्यों? हाँ। अगर या तो वो खुशी हूँ मरियो, हाँ। या पसे उणने लागो कि भाई राजा भळे राणी लेन आया जके हूँ मरियो, हाँ। या पसे राजा हूँ डरतो मरियो। हाँ। वो कऊँ कारण मरियो? हाँ, हाँ, हाँ। आ बात बता, न्याय कर। अगर तू नी बोलियो तो थारा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर देऊं। हाँ। और बोलियो तो मैं पासो जातो रहूं। हाँ। लेकिन थारो न्याय हुणने वास्ते देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, ए सब लालायित है और बता तू थारो न्याय दे। वाह भाई, उण राजा विक्रम कह्यो बेताल ने। हाँ। के बेताल म्हारी बात हुण। हाँ। वो कोई खुशी हूँ नी मरियो। हाँ। दीवान री मौत यूं हुई। हाँ भाई। के राजा धके तो भोग विलास में मगन हा। हाँ भाई। और बड़ी मुश्किल हूँ भोग विलास वालों ने जको छूटो है। हाँ भाई। हमें कीकर भी करन आ नगरी हंभाल ढूका है। अरे। और फेर ए जान परणीजन राणी लेन आया रा, हमें अण नगरी रे माथे बहुत ही बड़ो संकट आ जाई। हाँ। इण कारण हूँ, इण दुख रे मारे उणो काळजो फाटन वो दीवान खत्म वे गयो। ओहो। इतनी बात हुणते ही बेताल कह्यो, रे विक्रम, तैं बिल्कुल सही न्याय कियो और थारी बात बिल्कुल सही है। हाँ। पण तैं एक बहुत बड़ी भूल कर दी, इण वास्ते मैं पासो जाऊं। हाँ। बेताल उठूं उड़ियो है। हाँ। और सीधो उण झाड़के रे माथे जार टिंगियो। बैठ गयो। हाँ। और विक्रम कह रे, बेताल मैं तने छोड़ूं नी। हाँ। पासा विक्रम उण बेताल ने लेवण वास्ते लारे जावे। हाँ। और कईं तो पासी अगली कहानी हुणावे। हाँ। वा जकी कहानी आपे भाग नंबर 22 में लेन आवांला। अरे। और उम्मीद करूं अपने भाई सेणों ने आ बात बढ़िया लागी वेला। हाँ। अगर बात बढ़िया लागी वे तो आप कमेंट करन बता दीजो, और चैनल माथे नया हो तो चैनल ने सब्सक्राइबर कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। अरे। पासा मिलोला अगले दिन बहुत ही सुंदर और नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।